बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव म। हाते माई लगी देवी र, हुबो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भरमुठी खादो जेर रे। गुरु प्रेम तो मार तुकारी, सेवा बळो अंबर रे। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, तपेचारी रामराव महाराज की, संत दुराबाई देवी की, गुरुवरे प्रेमदास महाराज की। ओ श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। हा। नारायण नारायण नारायण, जय जय नारायण नारायण नारायण। ए श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। हा। नारायण नारायण नारायण, शिव नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हा। नारायण नारायण नारायण। हे नारायण नारायण नारायण। हो। नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। हा। नारायण नारायण नारायण, शिव नारायण नारायण नारायण। हो, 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 हो। जे कार्यक्रमेर निमित्तेती आपण से बेटेछा। वा। सेन एक बार जोर के साथ जयकारा। म्हणजे साधु संत के, आगे चलत है गोली, पीछे होता है आवाज। आज हमार माईती हमारो बापू चलेगो। जरी बारक्या हिय, वयती जरी बारक्या हिय, पण आज सेरे आंग चलेगो म्हणजे ऊ बापू वेगो। आपणे माईती चलेगो। म्हणजे अब हमारे धोंडरामजी महाराज के, अरे कतेती आये, कतेती आये? हा, हम हानू केनी के, हानू ऊ कतेती आये, ऊ कोतरी वात हमने जम कोनी। पण हम हानू किया, जतेती आये ते, हम कतेती आये ते, जतेती आये ते, हम वत होटो होटो जायवाळ छा। पछ जत्ती बापू आयो तो नी, वत होटो चलेगो, होटो। सेन बेटे जो का, एक बार जोर के साथ बोलो, सेवालाल महाराज की। वाह, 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 वाह। तोन हाक मारू सगुणा मा वे। आजो, आजो भरोसण मा वे। हात जोडू छू यात आजो। ए रे बा। ए झेंडावाळी मा वे। आजो, आजो ए वीणावाळी मा वे। खोळो मांडू मा ज्ञान देजो ए। ए भरोसण मा वे आली रे गजरो तोले। आजो, आजो ए तुळजारी मा वे। मातो टेकू मा ज्ञान देजो ए। ए बासरेरी बा। चराचरेम रेवाळ आदिमाया शक्ती, जगद्गुरु सेवादास महाराज, ए समाजेम अंधारे माईती उजाळेम लेवाळो, ए भजनेर ज्ञान ज्ञानेती पुछावाळ अखिल भारतीय बंजारा कवि गुरु रे प्रेमदासजी महाराज। आपण बेटे जको से, हम सेन केरे छा, आज हमारे जाधव परिवारे पे एक दुःखेरो डुंगर छ। हे दुःखे डुंगरेर माई हम एक भजनेर भगवानेर नामेती दर्शको सुख भेळेरो प्रयत्न करा, प्रयत्न करे। ए जिम देखू जिम दुःख दयाळा। वा वा। ए कत भर मेलो छी सुख रे। आहा। जिम देखू जिम दुःख दयाळो। ए जिम देखू जिम दुःख दयाळो। अरे जिम देखू जिम दुःख दयाळो। भगवान, जिम देखू जिम दुःख दयाळा, कत भर मेलो छी सुख, कत भर मेलो छी। हे काई जावेर ठाई र काई, वई र काई? बापूर, ई वई र काई? आज बारक्या बारक्या आज बालार दिठे, हमार बाल बच्चार जर दिठे, आज मुंडे सामू दिठे, कतरा बेकार वाटच हो, बेकार वाटच। हा, जसो नाम करण अर्जुन, नाम असो सुंदर करण अर्जुन, जू लारे दी बेटा आणि दी बेटी आज दुखी करगो। करन ई भजन सांभळ हमारे धोंडरामजी महाराज, वनेर भजनी मंडळी सामती 21 रुपया बहुमान दिने। जिम दे ए कत बेटो हेरो छी रे श्याम। वा वा। उमर ढलती जारी मारी थाम। वा वा। तारे सामू लागो मारो ध्यान दयाळा। अरे जिम देखू जिम दुःख दयाळा। कत बेटो छी तू? कत बेटो छी? हा? अरे तोनी विनंती किदे, भगवान तोन धावा कररे छा। हमारे गुरुबंधु, हमारे माधवजी महाराज रेवाळ खोडवा सावरगाव, वने सामती 21 रुपया। ए देख तू, देख तू म हारगो तोन। वाह भाई वाह। पतो कोनी लागो हरी मन। बोल भाई बोल। तारे सामू लागो मारो ध्यान दयाळा। बोलो सेवालाल महाराज की। जिम देखू जिम दुःख दयाळा। ए चारी धाम परताणी आयो। वाह भाई वाह। देखू वत भाटा पाणी धकायो। बोल, बोल। बोलो, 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 हा। अरे जिम देखू जिम दुःख दयाळा। ए चारी धाम परताणी आयो। देखू वत भाटा पाणी धकायो। वाह, वाह। हाय, हाय, फुटेला रे लागी दयाळा। अरे जिम देखू जिम दुःख दयाळा। हम तो बापू चले हो। हम ओर लार से जायवाळ छा। एके लार एक से जायवाळ छा, त काई कायमेर कोई रेगो कोनी। आता कायमेरो कोई बांधन रेगोच काई? आता रेवाळ छ काई? पण अतराच, जसो जसो तू काम करीस नी, जसो जसो तू पेरीस ना, वसो वसो उगच, वसो वसो। सुके सारू तप किदे लोक, लोखंडेरा चणा खादे ते का। दिले पर वारुळी चढाय दयाळा। अरे जिम देखू जिम दुःख दयाळा। पछ कत सुख छ? हम दुःख दिठे, हम दुःख दिठे के पर्वत सरीखो। दुःख दिठे एक पर्वत सरीखो, सुख जर दिठे तो बारक्यासो राई सरीखो, राई सरीखो। हा, तो सुख कत लाभ्याळो छ हमेन? कत लाभ्या? आज देख रे छा हम, हमारे परिवारे माईती हमार बापू चले गो, हम दुखेम से जमा वेगे, सुखेरो पतो लागे नी रे। ए! मांगे ती मळे नी रे रात। बोल भाई बोल। ए सुखेरो पतो लागे नी रे, मांगे ती मळे नी रे रात। वा भाई वा। वा भाई वा। वा भाई वा, भाई वा। जळ थळ पाणी आकाश आधार। वा भाई वा। जेर जको फळ ऊ करणीरे लार। वा भाई वा। ए सुकेरो पतो लागेनी रा। वा भाई वा। काय रच मग कनाई तो एकलो आवनी। कावनी तो हनू हे जाच। हनू हे जाच। हा, जर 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 रे, तो ठीक वाटच। मग तो हमार भाई ना, कोनी बाबा, एकांद दिन तरी लुचू सोबत कोनी केला गो तू एकलो डिगऱ्या। हा, ठीक छ। जैसे जैसे जैसे, मन वाट हमारे कोईतरी विवेकानंद महाराज के बोलो, जैसी जैसी वेळ पडे, तैसे तैसे होणे घडे। ठीक छ। पिसा? पिसा केरचे? नामदेव महाराज, उनी सामती 21 रुपया। आजी हमारे विनायक महाराज राठोड, उनी सामती पण 21 रुपया ओ बहुमान दिने, धन्यवाद। सुकेरो पतो लागेनी रा। राजा दशरथ पडो मेलेरे माई। वा भाई वा। पाणी देन मळो कोनी कोई। बोल भाई बोल। ये भागेरो भोग टळेनी रा। वा भाई वा। राजा दशरथेन काई कमी रे काय महाराज? वा, वा, वा। राजा येतो थो। पण जना वेळ पडगी, पाणी, पाणी क्यो, पण पाणी दे, चार बेटा वेते, चार बेटा। पाणी देन एक मळो कोनी, एक आयो कोनी। बंदी शाळेमा पडो वसुदेव। वा भाई वा। ए सुख मळेनी ऊ देवका रोव। वा वा। ये करमेरो भोग टळेनी रा। वा भाई वा। तो भगवान वेतो, साक्षात भगवान रेताणी। वा, वा। बंदी शाळेम जन्म लेवू लागो। हा। चोरीती, हा? गपचिक गपचिक चोरीती। वा, वा। छोडन दुसरी वडी जाऊ लागो। हा? म्हणजे का? जो खरो भगवान वेतो, वन देखील छोडो कोनी, वन देखील छोडो। बस तमार हमार काई कथा छ, तमार हमार काई कथा छ भ्या। हम तो साधारण मनक्या छा, हमार देखील भरोसो छेई। पण ई मनक्या पामळे दाखल आहेस, पामळे दाखल। एक दन से जायवाळ छा से। हम पामळे दाखल प्रवास, पामळे दाखल। अब हम कते कतेती, अब हमार गोपीनाथ महाराज बोर्डेती आहेस। हमार व्यंकटी महाराज तुटानाती आहेस। हमार वाजव महाराज खोडा सावरगामेती। अब हम खपाट पिपरीती। अब कतेती नाळी नाळे गामेती आपण आता छा। ए बापू रे, कार्यार निमतेती आयछा, नाळी नाळी गामेती आयछा। पण हम जे गाम केरे छा, वोते ताई जायेर भरोसो छ काई? पुनाम भळनाथ आयेर गॅरंटी छ काई? ठीक आहे? आव तू पामणिया, जाव तू पामणिया। वा भाई वा। आव तू पामणिया, जाव तू पामणिया। वा भाई वा। आगेवान नरदेह मानव मळो छ। वा भाई वा। ए काळजेती धुंडलनी वाट। वा वा। ए गोळीन हात भराव रे। जावा तुका मळियो, जावा तुका मळिया। मळियो, हात भरी रे हात। मारो गोविंदा, हात भरी रे हात। ओ, ये बापू रामेर जे हात भरी छेनी। हम पामळ छा, आयवाळ छा, हम पामळे दाखल जायवाळ छा। आव तू पामळ्या, जाव तू पामळ्या, हात भरीच रे हात। मारो गोविंदा, हात भरीच रे हात। साधू संत के, याच दिये डोळा। हा, याच। आम्ही आलो कशा कारण? आम्ही आलो कशा कारण? माणूस बनण्याकारण। हम मनक्या पण जावा। याच देही, याच डोळा, पहा मुक्तीचा सोहळा। हम बाकी कती दिटे काई? एखादी मनक्या आचो वेतो, एखादी मनक्या खूप पुण्यवान वेतो, एक समूह स्वर्गेर माई एक झोळी हालारे तो, झोळी जो बांधतानी हालारे थान कोई दिटे काई? एखादी मनक्या बेकार वेतो, ओन कोई करवतेती काटरे है दिटे काई? छेई, पण जे डोळा समारे वात। आत छेनी वत छेनी, समुद्रेरे पार छेनी। वा भाई वा। हे आत जय अवचर लाट। आहा। हे गोविंदा हात भराव रे हात। जाव तुका मळियो, जाव तुका मळिया। हा भाई वा। मळियो, हात भरी रे हात। हा भाई। गोविंदा हात भरी रे हात। बस कतच, कतच। हम आज थोडीशी के भगवानेर चिंतन कररे छा। हम आज ये मंडपे मान बेसगे छा। हम बिनफिकीर बेटे छा, बिनफिकीर महाराज। कोनी काई? व्यंकटी महाराज, आपण बिनफिकीर बेटे छा। हमार लार कोई घर फोडना के तरी पतो छ काई? म्हणजे कत छ सुख, कत छ सुख, कत मळ छ? याच देही, याच डोळा, पहा मुक्तीचा। बाकी कती छे, बाकी कती? फुट जाय हाटडी, अंधारो वे जाय। पच जीवडान मळ जाय त्याग। ए गायक्या हात भरीच रे हात। जावा तुका मळिया, जावा तुका मळिया। वा भाई वा। मळियो, हात भरीच रे हात। मारो गोविंदा, हात भरीच रे हात। ए प्रेमदास कवी केरो, अब तरी जाणले। वा भाई वा, भाई वा। कचो घडिया फुट जाय माठ। बोल भाई बोल। ए गोविंदा हात भराव रे हात। जावा तुका मळिया, जावा तुका मळिया। मळियो, हात भरीच रे हात। वा भाई वा। मारो गोविंदा, हात भरीच रे हात। थांबतो भ्या। हे मारो मारो केरे छा। घर मारो, दार मारो, बेटा मार, बोडी मार, से मारो, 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 मारो केरे छा। जना वेळ पडगी, हमारा अनिल बापून झलेक काळ उडी पाड दिनो। मार दिनो। जना छडाय काई कोई ओन? कोई छडाय कोनी, कोई छडाय? पच हम भरमेम बेटे छा, भरमेम। भरमेरो भरोसो भूल जावो, जलमेरी निशानी मेल जावो। ए वाह भाई वाह। भरमेरो भरोसो भूल जावो। भरमेरो भरोसो भूल जावो, मेरे भरमेरो भरोसो भूल जावो। भरमेरो भरोसो रे भूल जावो, जलमेरी निशानी भूल जावो। लाखू चले गे राजा रंक, निसर्गेरी घडामोडी। वाह भाई वाह। नाना तरेर योग जमायो, जमा कीदो कोडी कोडी। बोल भाई बोल। सपनेरो भरोसो भूल जावो। भरोसो भूल जावो। भरमेरो भरोसो रे भूल जावो। भरोसो भूल जावो। भाई वा। नाना तरेर योग जमायो, जमा कीदो ऊ कोडी कोडी। बोल, बोल। सपनेरो भरोसो भूल जाओ। आखो भरोसो भूल जाओ। भरमेरो भरोसो रे भूल जाओ। आखो भरोसो भूल जाओ। भरमेरो भरोसो भूल जाओ, जलमेरी लिशानी मेल जाओ, जलमेरी लिशानी मेल जाओ। लाखू चलेगे राजा रंक, निसर्गेरी घडामोडी, नाना तरेरो योग जमायो, जमा कीदो कोडी कोडी। हा, केर सारू? मार परिवार छ लार, मार बेट बेटा छ। हा, म चाहे म कमायू, मार बेट बेटा सुखेती खाय। हा, हानू करताणी। हा, भरमेरो भरोसो। वडा। भूल जाओ, भरमेरो भरोसो भूल जाओ। भरमेरो भरोसो रे भूल जाओ, जलमेरी मेल जाओ। सोपी सोपी वात छ। इटल म जनाज केतो से वात जमजाच, पण ई वात जमेनी। वा, वा, वा। कुणस वात? हाई वात जमेनी। वा। बाकीर से जमजाच। से जमजाच। हम कतरी भजनान पकड़िया वर झिदर से हिंगड पिकड पकड़िया। हा। पण ई जे खानदानी डोकरा छ नी, वा। आत जमेनी। जमे। ई तर पाहिजे जातीचे, येड्या गबाळ्याचे काम नाही। जातीचे पाहिजे, म्हणजे हनु तमने जमो कोनी हासो काई छे। हा। पण आज जमावणो लागच। वा। अतरा केतो हो दर्शक मार समती सेवा। जे हमारे अशोक भाऊ पवार, उन्हें समती सर, उन्हें समती 50, हमारे सुभाष दगडू जाधव, मुळेम हम एके गामेर सबेन दे। पूछलो वो ना, हम मुळेम एके गामेर, उन्हें समदो रेवाळ खडका, उन्हें समती पण 51 रुपया देणगी दिने। वा, वा। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल। हमारे लाखा बंजारा यूट्यूब चैनल, हमारे सुभाष जी राठोड साहेब। वा वा, मानणू लागे वो ना। हम देख रे छा यूट्यूब, अतरा भी देख रे छा। वा। पण जो तमार क्वालिटी छे नी, how quality तमार माईच बाकी छे। से छोड़ देना आज बिचारो। साबित छ, ऊ वोन अतरा काम छ, तरी पण जता हक मारच, वो तो नक्की आवच। आणि से हेताणी, वोन साबित हेताणी, वोन सपोर्ट करी चाहे। वा। जतरा म्हणजे संगत कर आचे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए। संगत कर अच्छे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत कर बुरे की तो घटत घटत घट जाए। वाह। जतरो आपणेन आचो केतो आवच, ओतरा वोन आचो बणाला, अतरा केतो मारे पुरता मत कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक।